सिंग राठोड येन चार दन वेगे। बारेर गामेर महाराज आये, बडो सुंदर गाय। आन नीलू। हाव। अतरी पब्लिक हमारे फुलंब्रीर माई। शाबास। पाचवी का तेरवी कन्याच कोनी आढळे। हाव नी। पण आज हाव। अतरी पब्लिक काय? का बापू? ई नायका याडी रच बस। वा, वा, वा। बोलेवाळ। हाव नी। रोतेर आसू लुएवाळ। जरूर। कोनी? भुकेन बाटी खरायवाळ। खरायवाळ। असी याडी सासीच मळेनी। हाव नी। आपण कार्तिक महाराज बी को याडी मळेनी। मळेनी, मळेनी। कोनी काई? हा। संदीप महाराज बी को याडी मळेनी। मळेनी, वात खर छ। हा। याडी याडी फरक छ नीलू। हाव नी, याडीन काई काळ छ? याडी याडी म हा, फरक छ। वा, वा। पण आपण काचा के भा आचे लोकूर नाम का निकळच? हाव नी। जसो सामकी याडी। वा। वसेच प्रकारे हमारी याडी, कमला याडी। ई कमला याडी। वा, वा। कोनी काई? हाव। अबे लोक आपण भक्कम भजन सांभळे। भक्कमच। कोनी काई? हाव नी। पण म बोले ना वाढू, पण गामेर माई केर मुद्दो कसो छ? हा। ई जे गाम छ। वा। नीलू। हा, वा। ई गाम येन सेवा भाया चायनी, जेता भाया चायनी, सामकी याडी चायनी। चायनी, ये गामेन। हाव नी। चाय एक, हा, गराश्या। वा, वा, वा। ई गाम गराश्या। नंदी बाबार नामेती चालरो छ। चालरो छ। अन उ जे नंदी बाबा छ। वा, वा। जे हमारो गराश्या छ। हा, वा। ये फुलंब्री रक्षण छ। जरूर छ। कोनी? हाव। काळ विघ्न आयो। हावच। करोना आयो। वा, वा। पण केरी लटान धाको कोनी लागो। लागो कोनी बापू। कोनी? हा। आ यूट्यूब जारोज करतानी ये फुलंब्रीरो। हाव। जे हमारो कुलदेवत छ समज। वा रे वा। जे पाटी राखा छ। हा वा। जे भरोसे हमार गाडी छ। वा। कोनी? ओर भजन बोले छ म्हणे एक। बोल। अन ओर नंतर याडीरो। शाबास। यूट्यूब चॅनल जारोज करन। कोनी काई? हा, हा। करन भजन सुरुवात करेर छ। बोल बापू। सेवालाल भगवान की जय। जेतालाल भगवान की जय। सती सामका माता की जय। नंदिकेश्वर महाराज की जय। ए नंदी बाबा तारे नामेती। हा, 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 हा। ए, जय गराश्या तारे नामेती। मारा तुकारी रे। ए काळ धास तारे धाकेती, विघ्न टळ तारे नामेती। नंदी बाबा तारे नामेती। हा, जय गराश्या तारे नामेती। हे मारा तुकारी रे। ए बोला, बोला, ए। ए काळ धास तारे नामेती। ए काळ धास तारे नामेती। हो, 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 हो। भजन को नीलू? हा। नंदी बाबा तारे नामेती। वा, वा, वा। जय गराश्या तारे नामेती। चाल रा। मारा तुकारी रे। हा वा। काळ धास तारे धाकेती। विघ्न धास तारे धाकेती। कोनी काई? हा। ओ गराश्यान नंदी बाबान बलायर छा। बलायर। ए नंदी बाबा तारे नामेती। ए गराश्या तारे नामेती। मारा तुकारी रे। काळ धास तारे नामेती। विघ्न धास तारे नामेती। ए, आहा। ओहो। ए गौ माता रे बेटा आयो जलमेन। बोल भाई बोल। ए धानुरा गामे मायो उदरेन। वा वा। ए भिया। हा बरा। हा। बोला। ए गौ माता रे बेटा आयो उदरेन। हा भाई बोल, भाई बोल। ए धानुरा गामे मायो जलमेन। बोल, बोल। हा, वा, वा। ए कळायो तुरे गामेरे पटल्यान। बोल भाई बोल। ए आऊं केरो सु फुलंबरीमा। ए छोरे। ए भिया। वा, वा। हा, नंदी बाबा तारे नामेती। ए गराश्या तारे नामेती। मारा तुकारी रे। ए काळ धास तारे नामेती। हा। काळ धास तारे नामेती। हो। ए गराश्यारे भजनेरे ऊपर हमारो मामा उदय सिंग उदयसिंग राठोड, म्हणजे हमारो नीलू, हमारे मामान उदयसिंग केनाक म्हणजे कपडावाळेर नामेती ओळखस। केर नामेती? कपडावाळेर नामेती। वोरे सामुती 51 रुपया झिल बढिया बोलरेच करतानी वोरे सामुती सप्रेम भेटा, धन्यवाद। और साथ ही साथ वोरो नानक्या भाई आनंदा राठोड वोरे सामुती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेटा, धन्यवाद। बात खरच। तीन भाई रवो। मोटो भाई स्वर्गवासी होगो। अरुण पवार, हमारो मित्र, वोरे सामुती सुद्धा 21 रुपया सप्रेम भेट आयच। धन्यवाद। नंदी बाबान प्रार्थना करनाके। बरोबर? नीलू, धन मळ जाय, माडी मळ जाय, गाडी मळ जाय, चांदी मळ जाय, सोनो मळ जाय, याडी मळेवाळ छेनी। हमारो मामाश्री उदयसिंग नारायण पवार, ए याडीरो भाणजो, वोरे सामुती सुद्धा 21 रुपया सप्रेम भेट आय, धन्यवाद। मळेनी, सेज मळ जाव, नात मळ जाव, गोत मळ जाव, बेटा मळ जाव, बोडी मळ जाव, पण याडी मळेवाळ छेनी। करन भजन को नीलू, मळच काई भडा, मळच काई रे, याडी रे, ए याडी रे, मुरती मळच काई रे। हे मळच काई ज्ञानी, मळच काई रे, याडी रे, ए याडी रे, बोल मळच काई रे। आहा! हा, ए भजनेरे बद्दल कमलाबाईरो मोटो भाई मोहन पवार, राहणार आसोला, एरे सामुती 21 रुपया सप्रेम भेट। और साथ ही साथ प्रकाश बदू चव्हाण, प्रकाश चव्हाण, वोरे सामुती 50 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। और साथ ही साथ, हा, गराच्यार भजन डबल वेईचे आगज भा। हा, नाम? हा, स्वर्गवासी कमला मामीरो जेठ मोटो, वोरे सामुती सुद्धा 21 रुपया सप्रेम भेट आयच। धन्यवाद। मळच काई ज्ञानी, मळच काई रे, याडी रे मूर्ती मळच काई रे, मळच काई वेंडो, मळच काई रे, याडी रे, बोल मळच काई रे। बाबू, अब तो सोगे वर, जे जिवाळा रनी, वो सोगे। पण जे हित चिंतक छ, जेर सारू ऊ झटती ती, वो नींद भी आयनी बाटी भाईनी। साकळी रे अंदर साकळी। बोलो मत दर्शक। मळच काई ज्ञानी, मळच काई रे, याडी रे मुरती। मळच काई रे, मळच काई ज्ञानी, मळच काई रे, याडी रे मुरती, मळच काई रे। हार पवार कुळेम याडी लिदी जलम। ए भिया। ए भिया। बोल, बोल। ए राठोडा कुळेर किदी उदार। ए बोल, बोल, बोल। कोई लावो तो काई की नी लावो काई रे, याडी रे मुरती मळच काई रे। हा। मळच काई ज्ञानी, मळच काई रे, याडी रे। हा। याडी रे मुरती मळच काई रे। हा, पवार कुळेम याडी लिदी जलम। वा, वा। कोनी काई? हा, बोली। खेतात परिवारेरा पडी पदरेम। खरोखर। कोई लाव छो? हा। कोई लायनी बाबू। 1 लाख रुपया तो आंगेवाळान एके पगे भुबरो, हा। ए याडीन बलाव, मळेनी। मळे। एक डाव जर काकरा निसटगो बाबू तू मळेनी रा। आहा। कोनी काई? वा, वा। योगो कसो बाबू? कसो? हे याडीरो परिवार असोच। हा, हा। कोनी काई? हा। कोबले सरीको बोल रे रो। हावनी। केर सरीको? कोबले। कोबले सरीको। जरूर। दी छोरा ओन दी छोरा छोरिया। ए भिया। ए याडी सारू दोई भेना, ढावल मारोरी रे, ढावले मारोरी। ए भिया। ढूंढो तो काई ना कोई। नाम, नाम। हा, तनिषा। तनिष्का। हा, तनिष्का। वोरे सामुती 20 रुपया सप्रेम भेट। हा। हे दादीर पोती। वा, वा। कोनी काई? हा। आतराज कोनी मेरे भाई। बोल, बोल। सासीज मळेनी रा। मळेनी। मळेनी, मळेनी। हा, हा। जे वोर जोडीदार छ, हा। वोर जे साकळीदार छ नीलो। हा वा। होळी जर बाळेनी होळी। हा, हा। तो येंदूर गँगच रेती ती। शाबास। कोनी काई? संजू? हा, हमारो संजू भाऊ, वोरे सामुती सुद्धा 21 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। गणेश चव्हाण, वोरे सामुती, हा, ये डोकरी याडीर मोठो जमाई, 51 रुपया वोर साथी साथ। कैलास पवार, शिक्षक, राहणार दिग्रस, वोरे सामुती 51 रुपया। हा, मारुती आडे, राहणार मोप, वोरे सामुती 51 रुपया। बाळू शेलकर, सरपंच फुलुमरी, वोरे सामुती 51 रुपया। करण नीलू। हा। याडीर मूर्ती मळेनी बाबू, लाख रुपया दिया तरी याडीर मूर्ती मळेनी। पण तरी एम हिसो पाळला जा हम बरोबर। नीलू। हा। तसे वर परमत दास। चाल ठीक। हा। धासूस नी तार लाडला। दी छोरा। हा। दी बेटी। हा। दी छोरा? दी बेटी। दी बेटी छ। हा। पण आज याडी केरो अक्षर खुडागो। हा बनी। याडी केरो अक्षर खुडागो बाबू। बाबू, हा। मोठी याडीन मोठी याडी जर केतो समाधान वेनी। हा, हा। नानकी याडीन जर याडी केतो समाधान वेनी। हा, हा। ये जीवडान समाधान करे सारू चाय जन्म देवाळ याडी। शाबास। कोनी काई? हा। आज ऊ याडी ये ती बेटी छ। याडी वडी ती अनाथ वेगी। याडी वडी ती अनाथ वेगी। अनाथ वेगी। हा। वो बेटीरो याडी सारू कळजेरो बटा बाजगो आज। वा, वा। आज वो शेजारीर माई मोडागी। हा। याडीरो माया कसो रोच बाबू? कसो? याडीर माया, हा। अन बापेर छाया। छाया। अरे वा। वो बेटी केरी जी, हा। बेटी काई केरी नीलू? काई बापू? तोना कुण से रूपे मा देखू ये, छातिया पाटा चाहे। वा, वा। तोना कुण से घरे मा देखू ये। ए, तोना कुण से घरे मा देखू ये। वा भाई वा, तोना कुण से घरे मा देखू ये। हा। प्रकाश महाराज, राहणार बेलदरी, येरे सामुती कमलाबाई रो भाई। हा, वोरे आत्मान सुख शांती मळी चाय करन वोरे सामुती 21 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद। नीलू। बेटी केरी छ वोरी। दी। तोना कुण से घरे मा देखू ये, छातिया पाटा चाय। मा केरे घरा पामाणी आऊ ये, नेणा मारी तरासे जाय। बेटीरो आधार। हा। कोनी? वा, वा। भाई जर को, बाई तम डिग्री आव। हा। बाप जर को बेटा तम डिग्री आव। हा। तरी याडीर आशा करजो। हा। काई कच? मांगू? रघु? याडी कच? याडी ती बोला कच। कुण कच? बेटी कच बेटी। का भाई बोलो, बाप बी बोलो, तरी समाधान वाटेनी। पण म्हणून चावज याडी। आजी याडी छेनी। आज आपण तो याडीच समजा, जेन याडी छेनी नी, ओर आत्मा कळच। कतराक चील भमरो जो को, कोनी काई? कहा केरचा, तोना कुण से घरे मा देखू ये। वा, वा। हा, तोना कुण से रूपे मा देखू ये। छोरा। ए भिया। याडी सारू दोई भेना ढावाले मारोरी। हमा कुणसे नामेती तराये आओ, छातिया पाटे जाय। बेटी केरी छ। हा। आज हमेन तारो आसरो रगच अन आजेती वा। तारो आधार हमेन तुटगो। कोनी काई? कोळे माईती याडी कोळ खराई। ए भिया। ए बोला। ए मांगी जगो चित याडी मन धराई। ए भिया। ए बेटीरी आशा पुरी कीदी। हा, हा। कोणा कुणाचे रूपे बा। ए सणे तेवारेन कुण बलाया। ए बाबा। मनालेना कुणा मेलिया। बोल, बोल। अब केरी वाटाडी जोए। वा भाई वा। कोणा कुणाचे रूपे बा। वा वा। ए भजनेरे बद्दल हमारो रघुनाथ उदयसिंग राठोड, ए डोकरीयाडीरो मोटो छोरा, वोरे सामुती हमार झिलकरीन 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। और साथ ही साथ मोहन पवारेरो राहणार आसुला और केणो छ की आस याडी एक खेतात परिवारेर माई, असे आवळे गवळेर माई, कुटुंबेर माई फेर जन्मेन आई छ आय करताणी। वोरे सामुती सुद्धा 21 रुपया सप्रेम भेट आहे, धन्यवाद। नीलू, हा। बळद जर गमागो बाबू, वा। तो उ जसो गमो गमाय बळद, जत लगू होटो आयनी, वत लगू उ बाटी चारोई खायनी न पाणी पियेनी। वसगत आज ये मंडपे वेगीस। वेगीस बाबू। कोनी काई? हावनी। केर मुदो कसो छ? हा। जसो राम सीतारो जोड रेनी काई? हा। वसे प्रकारेरो पती आणि पत्नीरो जोड रच। जोड रच, जोड। अन पती समजा पत्नी जर छोडन चली गी, तो मालकेन पत्नीर जे असे आठवण रच, वर जे मदत रच सुखे दुखेर माई, वो आठवण असे टाइमे पर आठवण आवच, कोनी काई? पण आसो भगवान खेलाडी छ, वो कळसूत्री छ नीलू। कहा? केर मुदो कसो छ? खेळिया बडो खेलाडी रे। ए तोडा नाको मारा जोडीरा। ए खेळिया बडो खेलाडी रे। तोडा नाको मारा जोडीरा। एक नंबर बढिया। हा? इंदुबाई, ए आपण स्वर्गवासी कमलाबाईर बोडी, वोरे सामुती सुद्धा 21 रुपया सप्रेम भेट छ। कोनी काई? हा। खेळिया बडो खेलाडी रे, तोडा नाको मार जोडी। बाबू, हा। पवार परिवार सोडताणी, याडी बाप सोडताणी, इस्टेट सोडताणी, जे रातन दन मेहनत कीदी याडी बापे घर, हा। उ सोडी आई। केर सारू? केर सारू? पती देवे सारू। वा, वा। कोनी काई? हा, हा। पण आज गत कशी वेगी? ये जे मामा छ नी आज, हा, हा। उ मामा केरो छ आत्मान। हा, वा। भगवानेन केरो छ। खेळिया बडो खेलाडी रे। ए खेळिया बडो खेलाडी रे। ए ओरे भरोसे मामा हमारो घर। ए भिया। ए तारा मेरो माना तोड गिया तारा। बोल, बोल। हा, एकाएकी पाडा घे भोला रे रे। ए खेळिया बडो। हा, भगवानेन हात जोडरो छ भगवान। जे मामा रेगो छ नी, वो मामारो आत्मा केरो छ, आत्मा। भगवानेन। एकाएकी भूलताप देगी। कुण? मामी। केरे वोरे जीवेन। वोरे भरोसे बाकी दो रात दरा। ए वोरे भरोसे बाकी दो जगे माई शाना। वोरे कान दीवाना माळो माना। बोल, बोल। हा, हा। ई याडी नातो सेरो तोडी रे। हा, खेळिया बडो। हा। भजन रूपेती मन केर छ। उदयसिंग मामान दी छोरा छ, राम आणि लक्ष्मण। कोनी काई? वंदून केर छ बाबू, जसे प्रकारे तम तमारी याडीर सेवा कीदे, वसे प्रकारे तमार बापेर सेवा करजो। का हा? बंजारा समाजेर संस्कृती नुसार मार तो काई ताकद छेनी, पण तम मार पेक्षा विद्वान छो, सुशिक्षित छो, कोनी काई? कोळे माईती कोळा खराज। ए भिया। ए भिया। बाबा। ए आपा सब देती माता दुर्गा दे। ए बोल भाई बोल। फुले नाही वनावा दो रे, तोडा लागो मारा। आ खेळिया बडो। आ कोळे माईती वना कोळा खरा दो। ए भिया। ए आपा साबा देती वना माता दुखा दो। बोल। वना आठवणा करो घडी घडी रे। हा, खेळिया बडो। हा, भजन कोनी लो। हा, कोळे माईती वना कोळा खरा दो। वा, वा, वा। आप साबा देती वना माता दुखा दो। शाबास। कोनी काई? हावनी। ईच काम करजो। कोळे माईती कोळ खरावजो। हा। आप सब देती वन मत दुखावजो। वा। कोनी? हा। वन आठवण करजो घडी घडी। जेणेकरून बाबू तम बारीती आवचो। आतेच बरोबर परिवार तो सेनच छ, बालबच्चा सेनच छ, घर सेनच छ, पण बारेर गामी जना आवचो नी, तमेन अंगूर मांगेनी, सेफ मांगेनी, चिकू मांगेनी, काईच मांगेनी, फक्त आताळीन को बा, बाटी खादो। अतराई जर किदो नी तो, अतराई जर तम किदे, तो ई याडीन मोक्ष मळेशिवाय रेनी। ये याडीन मोक्ष मळेशिवाय रेनी। कारण दोई भाईन विनंती छ मार, एक टुका बोलूच फक्त, भजनेन बंद करावच, काय की बारेर गामेर महाराज आमेले छ, कोनी काई? दोई भाईन विनंती छ, तमेन दी भेन छ। भेनेन याडीर आधार तुटगो, बापेर तो छच। याडीरो आधार तुटगो, दोई भेनेन विनंती छ तमेन। सणे तेवारेन, ई जे ते भेन छ, ये भेनेन भूलजो मत। करण भजन को, वीराणिया, वीराणिया, वीराणिया। ए छोडा माता भेनेरो घर रे, मना लेजो बामणिया। ए छोडा माता भेनेरो आंगणिया। दोई भाईन विनंती भिया। हाव, भजन केरो छ। वीराणिया, वीराणिया, वीराणिया। मार मोबी वीराणिया। कोनी काई? हाव। छोड माता भेनेरो घर रे, मना लेजो बामणिया। छोड माता भेनेरो आंगणिया रा। कोनी काई? हाव। भेनेन दुखावज मत। का पामणी लाव मत 12 महिना। पण कार्तिक महाराजेर भजन ताव। बस, बस, वेगो। हा। फोने पर फक्त आड्डनेर आड्डन भेनेन बोलो, बाई कसेक चालरो छ, कसेक तब्येत छ, भेन समाधान वे जावच। भेन साडी मागेनी, चोळी मागेनी, इस्टेट मागेनी। कोनी काई? अतरा काम करजो अन अतरा बोलतानी मार भजनेर म रजा लूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। अब एर बाद में।